जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो में। बोल, चाची के वीडियो में आपका स्वागत है। बोलो, बोल दे न बेटू। चाची वीडियो में स्वागत है। स्वागत है। धीरे धीरे बोलथस केकरी टाइप से। त हमन आज आए हन संगवारी हो निन्नी मन घर घूमे बर। ओ दो मन ओती पब्लिक है हमर आधा, अउ ब्लॉग के शुरुआत अभी करत हन, शाम कन टहले बर निकले हन हमन ह। यही साइड बाजार, मतलब कि ऐसी थोड़ा से कुछ दुकान वगैरह साइड इसने घूमे फिरे बर आए हन। कैसे निन्नी, घूमू जा रहे हैं ना हम लोग, बता दे। हमन घूमू जात हन संगवारी के लिए। हमन घूमू जात हन। संगवारी हो। संगवारी हो। हाँ, चल। जात हन। कहाँ टहलने जा रही है निन्नी, बता तो। कहाँ? यहाँ घूमू लेगत भैया निन्नी हमन ला। ए दे सब कोई जात हन यार, दो ला देख ना, दो ज्यादा अगवा है। नानचुकिया बाबा है। ओला ज्यादा जल्दी घूमे ल जाए के। ए दे ना, हाँ, फेर मछली देखत हे। हाँ। हवे का वो? नाली में का देखथव तुमन यहाँ? चला ना। देखो, देखो पहली। कहाँ जात हे? चलो, चलो, चलो। एमा का है बता तो। सांप, सांप, ए बाबू। सांप, सांप। ए, का है नाली में, ले बता। का है नाली में? मुँह से बोल, मुँह से। बोलवा ना। सांप, सांप। का है? छा। चलो। सांप देखत रे दादा नाली में। चलो, चलो, आगे बढ़ो। जनता मन हा। चल ना। नहीं यार, वो सांप दिख जाथे कहाँ कहाँ से। चल यार, हम लोग चलते हैं निन्नी। किधर जाना है? इधर जाना है कि इधर जाना है? हाँ, इधर। जो मम्मी साड़ी दुकान जाती है वो इधर ही है ना? हाँ। इधर है? हाँ। चलो, वो लोग तो पीछे है रे बाबा। पापा बुलात बाबू, हाँ। पापा। कैसे चिल्लाते बाबू निन्नी? पापा। पापा। तो ट्यूशन गई थी ना निन्नी, अभी आई। हाँ। तो हम लोग घूमने जा रहे हैं। अउ संगवारी हो, हमन निन्नी मन घर आए हन घूमे बर। कैसे निन्नी, का रे? ओमे गणेश बैठाए रहिस हे, गणेश ल विसर्जन करे लेगे रहिस वही में। हाँ, बिकर मन के टहलई चलत हे छोटा। आई निन्नी दे, निन्नी। ए, छोटी वाली निन्नी, छोटी वाली निन्नी। कुछ कुछ शॉप हवे एदे संगवारी हो, देखो एदे। अरे, साड़ी दुकान। एदे संगवारी हो, मंदिर में रहेन हमन ह, मंदिर बट कोई नहीं गिस दादा। चुप चुप खात लइका ह, एला गुपचुप खाना है, गुपचुप, गुपचुप खा दे। निन्नी का खाना है तोला? भेल गुपचुप। भेल गुपचुप। तोला का खाना है बाबू? का खाबे तैं हा? का खाबे? चुच्चू। दीदी चुच्चू खाही त लइका। अइती बर हमन एदे। छोटा देख हाथ दिखत हस रे। पता नहीं कइसना आत हन ते। अरे दे लइका हाथ दिखात निन्नी ह, मोला ला, मोला ला कात बंदरिया। चल चुच्चू के दुकान आत तोर। चुप चुप खाबे त हानते हैं कैसे? चुप चुप खाए बर आथस नहीं? कैसे खाथे चुप चुप? अउ चुप चुप ला कैसे खाथे ले बता दे। हाँ दादा रे। अउ भेल ला? उहलू से खाथे। हाँ बंदर। हाँ दे। मम कहा दो पानी ल देखा त मम। घूम डरे नहीं थी, घूमे ला आए रहे तबे वापिस जावत हन हमन। मेन रोड में ही इसने आए रहे दीदी मन के ओती के जो जमीन जगह है तेल देखे बर। चिखला है अब्बड़ तहान नहीं गे हन। मैं ह कइसे कहां दीदी, उही जगह ल तो ह। मैं अंते हे कहां हो? अंते दुरिहा में कहिथंव। मैं अउ थोड़ा बने दूर में हे कहात रहे, मोला नहीं पता रहिस अतना पास में हे कि, लेकिन बने छे। हाँ, हो सकथे। लइका मन बर बना दो। हाँ। मीठा पानी दो जगह। हाँ। बड़ गरमा थे, दोपहर कन पानी भर भर आती। अभी लगा दो कि बारिश हो। 12:30 बजे अच्छा गिरिस हे। वो दिन तो अच्छा पानी गिरे, एक ठो तो नहीं का। एक दिन ना एकर पापा पूछा, मैं आत रहा था, मतलब भैया भी हमारे पीछे पीछे आत रही थे, तो पलट के देखा मैं, तो बा ऐसे बोल, हाँ, पूछा मैं अपना पापा ला। तगड़ा महाराज। चलिए अब आगे बढ़ते हैं और आपको दिखाता हूँ कि बड़े मूर्तियों का विसर्जन कहाँ हो रहा है। इस साल बड़ी मूर्तियों को क्या फैसिलिटीज गवर्नमेंट की तरफ से प्रोवाइड की जा रही है, वो सारा कुछ मैं आपको वीडियो के थ्रू दिखाता हूँ। हाँ, चल, इधर आ। दिमाग में पोर निकल जाएगा बेटा, इधर आ, बोल रहा हूँ।